डीजे दिलीप कुमार जी सनाठी चौक मुजफ्फरपुर डीजे दिलीप कुमार जी सनाठी चौक मुजफ्फरपुर हडिया रानी मिया के हडियर पताइया ताही तरवाया सनमाई के हडी समैया हडिया रानी मिया के हडियर पताइया ताही तरवाया सनमाई के हडी समैया बहे शीतली बियाह बूढ़ा भैया उसकी महादेली मैया डीजे दिलीप कुमार जी सनाठी चौक व्हाट्सएप नंबर 8890189199। बजनिया ठुमका महादेला नचनिया झूमे झूमे गीतिया गावस माई बेटी दुल्हनिया बहचन बहचावे बजनिया ठुमका महादेला नचनिया झूमे झूमे गीतिया गावस माई बेटी दुल्हनिया कलसा के यादी यादी ढोपल बाजैया नहो रात भूखल बाड़ी बड़को भौजैया बहे शीतली बियाह बूढ़ा भैया उसकी महादेली मैया डीजे दिलीप कुमार जी मोबाइल नंबर 90 डीजे दिलीप कुमार जी सनाठी चौक मुजफ्फरपुर चढ़े बाती 24 घंटा दिनों राती आसिन के लागल मेला भक्तन के लागल बाराती युवा के चढ़े बाती 24 घंटा दिनों राती आसिन के लागल मेला भक्तन के लागल बाराती लिखे सने गावे औधस गवैया ताली बाजा के मन मोहि पूजे पैया बहे शीतली बियाह बूढ़ा भैया उसकी महादेली मैया हडिया रानी मिया के हडियर पताइया ताही तरवाया सनमाई के हडी समैया डीजे दिलीप कुमार जी हडिया रानी मिया के हडियर पताइया ताही तरवाया सनमाई के हडी समैया बहे शीतली बियाह बूढ़ा भैया उसकी महादेली मैया व्हाट्सएप नंबर 8890189199।